आज सुंडाला दुख भंजना तो सदान बाली वे। चारों पहला समरिये गवरी नंद गुणेश। आर सदा भवानी दायनी सन्मुख रहत गुणेश। पंच देव रक्षा करो ब्रह्मा विष्णु महेश। सारिंग जोरदार रही भाई, झटाझट जोड़ो, थोड़ा टाइम। हाँ, आज गवरी के लाला, गुण गुण पाला, मदसाला, शंकर के लाला, करो नियाला, मोतन माला गर डाला, अति रूप रसाला, पेट विशाला, यंकाला, जो मन भावे, रणजीता धावे, गणपति आवे, महिमा गावे, प्रेम लगावे, सुख पावे। आज कथा उज्जैनपति महाराजा भरतरी। बड़ी सावनी कथा है और सुहावनी है। प्रेम रे साथ हूँ सुनो और आगे आगे शेयरिंग करो। आप सुनो और आपरे सज्जना ने और भाई सैणा ने सभा ने लाइव में शेयरिंग करो। हाँ, ले। हाँ। जय गणेश गणनाथ दयानिधि सकल विघ्न कर दूर हमारे। प्रथम धरूं जो ध्यान तुम्हारे, जिनके पूर्ण कारज सारे। लंबोदर गज वदन मनोहर, कर त्रिशूल पसुर वर धारे। रिद्धि सिद्धि दोनों समर ढुलावे, मूसे वाहन परम सुखकारे। आर ध्यान धर सुर नर मुनि ज्ञानी, ऋषि मुनि गण दास तुम्हारे। ब्रह्मानंद शरण में आए, भगत जना के तुम रखवारे। जय जगदीश्वरी मात सरस्वती, शरणागत प्रतिपालनहारी। चंद्र बदन शम बदन विराजे, शीश मुकुट माला गल धारी। श्वेत वसन कमलासन सुंदर, संग सखी शुभ हंस सवारी। वीणा वाम अंग में शोभित, साम की ध्वनि मधु प्यारी। हंस अडे कर वीण बजावत, गावत मोदक राग मलारी। ब्रह्मानंद करे तेरी सिवरण, दे दर्शन परबम दुलारी। आज जय दुर्गे दुर्गति हारणी, शंभ विदारणी मात भवानी। आदि शक्ति परब्रह्म स्वरूपिणी, जग जननी सहु वेद वखानी। ब्रह्मा शिव री अर्चन कीनो, ध्यान धर सुर नर मुनि ज्ञानी। अष्टभुजा कर खड़ग बराजे, सिंह सवार सकल वरदानी। अष्टभुजा कर खड़ग बराजे, सिंह सकाल सकल वरदानी। ब्रह्मानंद शरण में आयो, भव भय नाश करे महारानी। सिमरू रे भवानी देवी, शारदा रे देवी, ये शारदा रे जी। हाँ, लड़ लड़ लागू थारे पाँ। पाय रे सिमरू है भवानी देवी, शारदा रे भवानी, शारदा रे जी। हाँ, लड़ लड़ लागू थारे पाँ। समरे जयो रे बिले, आवाज रे बिले, आवाज रे जी। हाँ। ए भूलने राय रे बता। ए जग में जीवो रे राजा। ओ भरतरी रे राजा भरतरी रे जी। हाँ। हे प्रथमी बड़ा रे पुआर, हे पुआरो हंदी रे राजा, प्रथमी है राजा, प्रथमी रे जी। सतगुरु दयाल की जय हो। आगे आगे शेयरिंग करजो, प्रेम रे साथ सुणो, कथा आरंभ हो रही। भगवान सृष्टि रा कर्ता ब्रह्मा, ब्रह्मा रा पुत्र कश्यप, महर्षि कश्यप रा पुत्र इंद्र, अदिति जी रे गर्भ में अदिति नंदन, कश्यप पुत्र भगवान इंद्र और इंद्र का शत्रुभुज, शत्रुभुज का गंधर्व सेन उज्जैनपति। अब ये कथा परमार कली। हाँ। आज इंद्र कुल उत्पन्न भये, अन पिता गंधर्व सेन। भाई विक्रमादित्य है, ज्यारे घर मैनावत बैन। इंद्र कुल उत्पन्न भये और पिता है गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य है तो घर ही मैनावती बैन। वाह मैना दे जी, वाह मैनका जी। त्रिलोकी संत का राणी, गढ़ गोड़ बंगाला धारा नगर रा पटराणी और गोपी चंद राजा री मातेश्री और राजा भरतरी री बहन। एक छोटा भाई विक्रमादित्य, जो जगत रे मां वीर विक्रमादित्य हूँ प्रसिद्ध है। और में सबसे बड़ा राजा भरतरी बड़ा। हाँ। हाँ। अर सिमरूं भवानी देवी शारदा, लड़ लड़ लागूं पाय। सिमरे ज्यारे बेले आवजे, भूलों ने राय बताय। जग में जीवो राजा भरतरी, प्रथमी वडा पंवार, पुआरो हंदी ये प्रथमी। उजनी तरह सरदार, करो भजन राजा राम। राजा भरतरी गंधर्व सेन रे पुत्र उज्जैन नगर में जब जन्म हुओ, ज्येष्ठ पुत्र राजा भरतरी रो। अब मैं या उज्जैन ठा पड़े, बस अतरी बात ही है। अण वास्ते में कथा ने आगे संबोधित नहीं कर। जब राजा भरतरी रो जन्म हुओ गंधर्व सेन रे अठे, और उज्जैन नगर पूरो खुशियां रे माय झूमियो, और आनंद रा नगारा बाजिया, कंचन थाल बाजियो, सोने रे सरकरिये नारो मोरियो, दासिये लाखरी वधायो बैठी, अड़िये गड़िये मंगलासार हुओ। मोटा मोटा गल्ला डला पूरी बाजार में फेरिया बैठिया। रावळा रे माय आनंद रा नगारा बाजिया। ज्यां दन जन्म्यो राजा, हे भरतरी रे राजा, हे भरतरी रे जी। हाँ। हमें बाजिया सोवनिया रे थाल। हे थाल रे, हे मरकत रे नारो मोरियो रे, नारो मोरियो रे। हाँ। हे सखिया करे रे मंगलासार। हे सिंधु नगर रावळे बाजियो रे ना, बाजियो रे। हाँ। लखमी भडारे कुंवार। हे कुंवारो हंदी रे राजा प्रथमी रे दियो, प्रथमी रे दी। हे तपे धारा नगर रो राज। हे राजा रे अमर हो जावो राजा भरतरी, हे राजा भरतरी रे दी। सतगुरु दयाल की जय। कथा प्रेम रे साथ सुणता रहिजो। कथा बड़ी आनंद री है, आप सुणो और धके थोड़ी शेयरिंग करो, शेयरिंग करो झटाझट। अब ज्यां दिन जन्म्यो राजा भरतरी, बाज्या सोवन सुरराय, हेम रे सुरकलिये नारो मोलियो, सखियों करे मंगलाचार। जग में जीवो घणा राजा भरतरी, प्रथमी में वडा पुंवार, पुंवारों हंदी पहली हती प्रथमी। प्रथम रे मोय भगवान इंद्र को राज पृथ्वी रो। परमार कली पहली प्रथम रे मोय, प्रथम रो राज पृथ्वी रे माथे। अब राजा भरतरी जके दन जलम हुओ, सोवन सुरराज बाजिया और हेम रे कटाळे नालो मोरियो, सारी सखिये मंगलाचार किया, अळिये गळिये गल वेंटियो, अंतरंग गुलाल उड़ाई। पण कंवर रा श्रृंगार मोरत देखवा रे वास्ते, महाराज ने बुलावा रे वास्ते सखियों बड़ी खुशी रे साथ रमूं। अब देखो गळा थाळ भरिया है, एक पा थाळ में अंतरंग गुलाल उड़ावे और सारी सखियों जमन जी महाराज रे अठे जावे। महाराज ने बुलाया, अरे कोनी जाणूं घर बार, केड़े ओलोने जोशी ओळखूं, आमा सोमा पटसाळ, ऊपर सणाया जोशी मंदिर माळिया, जावो जोशी रे परोळ, जोशी ने बुलावो रंग रे रावळे। अन जद तोणी है महाराज ने बुलावे लाया, महाराज बड़ा राजी हुआ, खुशी हुआ, और महाराज रंग दरबार में आया। अन महाराज रा सरण धोए, सरणामत लिया, डोडिया और में कुश आसन दियो, महाराज ने विराजमान की, बापसी विराजमान हुआ। राजा साहिबा आया, प्रधान सा आया, खजानची सा आया, कामदार कणवारिया हाली हलाली, अन शहर सारो सा खुशियां रे मोय तो। अब उठे आवे, राजा साहब विराजमान हुआ, अन महाराज ने बात करे, गुरुदेव, आज बड़ी शहर रे में खुशी है। महाराज डक डक हंसिया राजा साहब रे होमा बाळन के, हां सा, आज तो बस खुशी है, रावळे कंवर हुआ। हाँ तो महाराज, अब आपरा वेद पुराण खोलो, जूना जगह रा टीपणा खोलो, श्रीकाप मोरत है, की करे देखो, लगन मोरत देखो, लगन पोतड़ी और में कुल की करे, कुंडली की करे बच्चे री, देखो आप। आज नमो नमो गुरुदेव ने, नमो नमो सब संत, अन नमो नमो पारी ब्रह्म ने, तो नमो नमो जीव जंत। नमण बड़ी संसार में जो नी नमे नर नीस, नमे नदी रा रूंखड़ा वे नदी के वीस। संत मिलन को सालिए तो तज माया बेमान, ज्यों ज्यों पग आगो धरे तो त्यों त्यों जुग समान। और संत मिला से इतना टले काल झाल जमसोट, शीश नमायो ढे पड़े प्रभु जी लख पापों री ओट। हाँ। ब्राह्मण देवता है, झट आपरे पद्मासन परो लगावे, अन भगवान रो अन गुरु महाराज रो ध्यान करियो। गणेश जी महाराज ने याद किया, जगदम्बा ने याद किया है। अन महाराज झट दे तुणी आपरो खड़ियो खोसियो नाड़ो और खप खड़िया रा आखा खोलिया। अन महाराज मऊ वेद है, पुराण है, जूना जोगा रा टीपणा, असंग जोगा रा है, जको पोथियां बारे लीधी। अन महाराज वासनी हरू कीधी। आज ब्राह्मण बासे वेद ने तो मुनि जन देख संजोग। ए जी नोम निकलियो राजा भरतरी, जारे कर्मा में लिखियो हो जो। राजा साहब टीपणो भाळे, वेद भाळे, अन जलम री कुंडली मिलाई कंवर सा री, तो राजा साहब री कंवर सा री कुंडली देखे, अन ब्राह्मण महाराज उदास हुआ, चिंतित पड़िया। मुख थाप खादी, मुंडो उतरियो, अन मन ही मन विचार करे, महाराज न्याको नोखे माथो धोणियो। राणी साहेबे ने राजा साहेबे देखियो हमा बैठा। और बड़े घरां में वो कंवर वेतो, बाया वेती, अगर जो उंवर रे सिरकाप कुंडली रे में थोड़ो घणो कोई गड़बड़ाटो वेतो, तो बड़ी खतरे रो ठिकाणो होतो नी पाए। अण वास्ते जो पूरो हुए ने कुंडली रे मांय योग देखणो पड़तो। जमुना जी महाराज अब वो योग देखे परो ने माथे धूण कीधी। अन राजा साहब री देखियो रे बात कहूं। राजा साहब कियो, भाई यूं करो, ये सिरकाप मोर देखो परो। और पसे जो कई संयोग बैठे, एवा बात आवे ने मने आप कसेड़ी में सुणावजो। क्योंकि आज आपरे छोटे मोटे विचारों रे मांय कहे कि अगर जो टीपणा रे में थोड़ी गड़बड़ी परी वे तो कहे कि बाप टीपणो नी होंबळ सके, ने बाप है जको बाळ हाथ परो दे तो बच्चे रो होंबळे तो एवो ही खतरनाक हुआ करे। जो कोई मूळ नगतर ने कोई ज्वालामुखी नगतर ने एड़ा जो को कुंडली में बैठता वे तो उनने वास्ते बड़ी खतरनाक चीज हुआ करे। तो वे तो बड़े ठकोणे रे में हता। राजा साहब तो उठे परा न कसेड़ी रे में पधारे, अने राणी सा राजा भरतरी री माँ विचार कियो। अने महाराज ने कहे, ब्राह्मण देवता, हाथ जोड़ने विनती है गुरुदेव, जे कुंडली रे में कऊं योग बैठे कंवर रो, जको आप मेहरबानी करे ने आप मने बतावो, देखो, कऊं बात है कंवर रे, आप माथो कीकर धोणियो। अब बड़े घरोणे री बात है, राजा साहब ने उठूं गया, पण राणी साहब ने बात करता महाराज रे बात री बैठे नी। महाराज, होणहार दातार हरि रे हाथे, जेव कुछ वे वा वे जाए। तो राजा किण तरीके कंवर है, कीकर है, कऊं बात करो। महाराज बात करें, देखो, आ वेद कहे जको बात करूं, और राणी साहब मने ठा नहीं है। जकी वेद रे में कुंडली बैठे न कुंडली रे में जको अंक बतावे, एवा बात मूं आपने करे न बड़ाऊं। तो कहे, हाँ, के संत सगराम कर्म गत मटी न मेटी, अन धरा गगर के बीस राजा जनक री बेटी, बेटी राजा जनक री भरता रा भगवान, विपता उणमें एड़ी पड़ी वो सुणी नी जावे कान, आर सुणी नी जावे कान, भाग से पड़गी भेटी, लखे संत सगराम कर्म गति मटी नी मेटी। ए राणी सा, कर्मां री गति है, वा कह रूं मेटी मटे कोई नी। हाँ भाया, प्रेम रे साथ सुणता रहो ना, आगे आगे थोड़ी शेयरिंग करो फटाफट। कर्मां री गत है राणी, माऊं मटे नी है। भगवान री वेदांता जको लेख लखियो प्रभलब्ध री पोथी रे मांय, बात तो एवो ही अंक बैठे। आपरे न थोरे मोरे कोई बस री बात नी है, तो मन रे में विचार करे। अन ब्राह्मण देवता है, राणी सा ने बात करे, देखो सा, बाकी तो हैंग ठीक है। राजा साहब शुद्धि में, बुद्धि में, ज्ञान में, गुण में, शक्ति में, भक्ति में, व्यवहार में, दान में, पुण्य में, नीति में, न्याय में, युद्ध रे में पूरा पारंगत वे है, जके रे में कोई प्रकार रो फर्क नी है। पण अन्नी कुंडली रे में एक जोग रो अंक पिए राणी सा, जको एवो राजा महाराजा रे घर में फाबतो नी आवे। केड़ो? ब्राह्मण बासे वेद ने मुनि जन देखे संजोग, के नाम तो है राजा भरतरी, पण इया रे कर्मों में लिखियो जोग। नाम तो राजा भरतरी है, राजा बहुत बड़ा टणका भी है, अणमें कोई बात रो नी, पण अणे उज्जैन री राजगादी रे मांय किशोर अवस्था तक ही अठो है, इयों रो विराजमान वे। 16मो साल है जको लागतो ही, 15 साल उतरे, 16मो साल लागतो ही ये कंवर सा ने योग पैरणो पड़े, फकीरी लेणी पड़े। हैं? के अने योग पैरणो पड़े, फकीरी लेणी पड़े। राणी एकदम डेको खाधो, काळजो धड़कियो, होश उड़वा ढूका। कियो रे, मारो राज दरबार रो कंवर, अन महाराज बात करो आपके, 16 साल लागतो ही इने योग पैरणो पड़े, फकीर वाणो पड़े। आओ महाराज, बाबो वे के हाँ, बाबो वे सा फकीर है। अने कुंडली में जोग बैठे, आ वेद के, शास्त्र के, ज्योतिष के, कुंडली में अंक बैठे, ओ कोई प्रकार हूँ टलवा वालो है कोई। अब राणी सा है हाथ जोड़ी विनती करे, हे महाराज, आपने हीरा दूं, मोणक दूं, मोती दूं, पना दूं, जेवरात दूं, पारसमणियों दूं, पनानग दूं। महाराज, आपने बई आखा खड़िया रा हेठा परा भरावो। एक एक है जको कीमत है वो मणियों री 9-9 करोड़ री, अन 1.25 लाख रा हीरा पना, मुरका सूत्र, माणक मोती मोंगो जो कोई महाराज दान दीक्षणा रे मैं दूं। महाराज, आपने अतरो ठा पड़ियो परो के 16वीं साल लागते ही मारो बेटो योग पैरे। गुरुदेव मेहरबानी करो, जको मांगो मूं देऊं, इबा तो आपने दक्षिणा दूं। ओ ठापरो पड़ियो हो तो इबो ही आपने ठा पड़, मने दीजो है, आपने इबो ही ठा पड़ सके कि म्हारे बेटो जो आप कहो राजा भरतरी इणरो नाम है, तो ये भरतरी कंवर रे कुण तरीके हूँ जोग टल सके, जकी बात बताओ, बाकी बीजो शब्द महाराज कोना में मूं हुण नी सकूं ये रो। अन मारो जी, अन झड़ल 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 आंतरा है जको मूं झड़ल करवा ढूका। अन राणी कियो रे मारो कंवर अन मारो बेटो राज भाई। अने आखिरी जातो योग पेरे, आ तो बात बैठे नी। महाराज, हमके बीजे फेरे मने मती हिंबळावजो। जे कोई मुंडे हूँ मांगो आप दान दक्षिणा, या तो नाम फोरावो ये रो। अने या पसे कोई मने को के ओ टाळो करने हूँ, जको राजा साहब आपरे जोगी नी बण सके, तो मैं आपरे वास्ते वो काम करूला। अन महाराज अन डक डक हसिया, अन राणी सा ने बात कीधी कि देखो राणी सा, आ कोई अठे नसपतरी की बीजी आड़ी थोड़ी बात है कि भाई हमें कोई कोई नी, ओ थे अतरो इयो परो करो तो इयो वे सके। राणी साहिबा, बात आप समझ पा रही है। आप तो विद्वान हो, आप पटराणी हो, उज्जैन री धणी होणी, आप कम थोड़ा ही जो। आप तो समझो हो कि ज्योतिष रे में जे अंक बैठे ये री कुंडली रे में, उन्हें कोई माई रो लाल नी टाल सके। मैं तो आपने हाथ जोड़ने आई विनती करूं कि दान दक्षिणा दो तो मूं ब्राह्मण नो जमारो, मने लेवा रो हक है, अने आपने देवा रो हक है, कंवर वो है। बाकी ये रे में कुंडली रे में योग है जको तो मैं बतायो, जकी बात माने। अब राणी साहिबा बात करे कि कोई जतन किए हूँ वे तो आप बताओ, या नाम फोरावो। ब्राह्मण देवता कहे कि देखो, ये नक्षत्र रे में जकी शरण में जो जन्म हुओ है, वो तो नाम को 17 परा फोरावो नी, तो ये जोग तो वो हागी ज पीए, बीजो थोड़ो ज पीए। वा तो टाइम टेबल रा खेल है। पड़ती बूंद किया पसारा, नफा दोटा हैंग साहिबा, वे दिन लखवाना। हाँ। आज हीरा दूं तने मोकळा, अरे पना दूं के लाल। मेहर करो गुरुदेव तात नाम उलटा ओ राय। हीरा दूं थने मोकळा और पना दूं के लाल। मेहर करो गुरु देवता, नाम दो उलटा फोराय। मेहरबानी करो, हाथा जोड़िए मारी कृपा करो गुरुदेव, रहमत करो। और नाम वो भरतरी नी रहणो मारे, है नी, कोई बीजो दो आप। राजा ने, राणी सा ने, ब्राह्मण देवता है समझावे परी धीरप दे अन बात करे। क्योंकि माता रो जीव है, ब्राह्मण समझ गया, जरणी रो जीव है, अन्य आत्मा कळपा ढुकी परी, कायरता हुई परी। महाराज पासो हाथ रे मोय टीपणो लेन टिकसाल कीधी है कि जो वळे घंटो बरिया खोटी वो भाई, कोई तरीके हूँ कहूँ है जको कहूँ रीति भौती करने हूँ वे सके। तो महाराज पूरो ही उवारी कांटेक्ट करे ने उवारो योग निकालियो कि कहूँ करने से ये राजा भरतरी उज्जैनी रो दरबार, यारो योग रो आप अंक काल में टल सके। एवो विचार करवा रे वास्ते अब देखो राजा साहब ने, राणी सा ने, ब्राह्मण देवता आपरो योग री कुंडली रा अंक मिले परी अन कोई बात रो निकाल कियो। देखो आप। राणी साहिबा, एक बात है जो मूं आपने कहूं, ध्यान राखे सुणजो। गुरुदेव, ओ मारो 5 हाथ रो पलो आपरे धके आगो पाथरूं। आप को नी, एवो मूं कड़ी कट, होने री मेख, लोह री लकीर, कोई प्रकार रो फर्क नी, आप को उए रीति भांति मूं हालूं। तो ब्राह्मण देवता है, पूरो अंक रो मिलान करे, पर राणी साहिबा ने कहूं बात करे कि ए जकी मूं बात करूं, एवी सीजो, और एवी जो बात, उए पंथ रे में आपरो कंवर पर हालिया, तो ही जोग रो अंक कणो टल सके, नी तो टले नी। ये हुबरे घोड़ी रे राजा सड़े नहीं। हुबरे घोड़ी रे कंवर सड़े नहीं। नहीं जावे सूरों री शिकार। कीड़ा नहीं खेले डगरी शिकार। उतर दशा ने घोड़लो ना खड़े। उतर दशा ने घोड़लो ना खड़े, ना झाल झाले खड़ग बाण। सोवे सोवे में राजा भरत। ज्यों रे टल जाई करमों ने वालो जोग, ए राजा राजा भरत। ए उज्जैनी तणो रे सिरदार, राजा राजा भरत। ए प्रथमी वडो ए परमार, वांरो हंडिए राजा भरत। सतगुरु दयाल की जय हो। अब मन में विचार करे अन ब्राह्मण देवता राणी साहिबा ने बात करे। अर गोखी घणा गखे की याद ऊंसी डाल हलक, तूरे ओ भाळता मूरखा जड़े खेत खड़े गया खलक, अन खड़े गया सब खलक सोकड़ी सेरियो, अन केसवर सी तार यूं के गेरियो। ले ली थू बेफारे लवी थे सुणियो नी कंत, 100 वरस जीवणो पण मरणो आखिर अंत। मरणो आखिर अंत, मरण री बात है पहली, उड़ सलेगो हंसा पड़ी रहेगो थैली। केसवर सी तार लवी बेफारे जो ले ली। मगरे ऊभी गाड री खूंट खूंट खड़खाय, आयो जतरे जनावरियो तेरी घोंट पकड़ ले जाय, घोंट पकड़ ले जाय डर भै डाड री, अन केसवर सी तार भै की यूं गाड री। आ जोणे करी ऊपरा जड़े मधरो बोले मोर, आत्म एक दिन आवसी थारे सावे धाड़े सोर, सावे धाड़े सोर सड़े नी सापड़े, जो कने अलबेला असवार घोड़ा नी आपड़े। पाको गुणियल पोन कदे नी पूरियो, केसवर सी तार तू के वन मोरियो। राणी साहिबा ने ब्राह्मण देवता हाथ जोड़े ने विनती करे ने कहे के अतरी अतरी सीजों रो राजा कंवर सा ने आपने पाळन करनावणो पड़े। एक तो हुबर घोड़ी नी सड़े, अने जोपरा सड़े तो उत्तर दिशा ने नी जाए, जोपरा जाए उत्तर दिशा ने तो मरग री शिकार नी करे, हाथ में खड़ग बाण नी ले सके। एक तो तलवार, एक बाण, हुबर घोड़ी नी सड़े, उत्तर दिशा ने शिकार नी जाए। ओ कोम जेड़ तक जो राजा आपरो कंवर न कर सके राणी जी, तो राजा भरतरी रे कर्मों में योग टळे, नी तो हजार हालत रे मोय वो टळ नी सके जो। राणी साहिबा बड़ा राजी हुआ, बड़ा खुशी हुआ। धन हो, धन हो, जय हो महाराज आपरी, जय गुरुदेव। छोकरियां उठो, माऊं लावो। साजड़ा भरे भरे न हीरा न पन्ना न मुरका सुतन माणक न मोती न जेवरात लाल पला न पारस मणियां लावो जको बात करो महाराज रो खड़ियो भरावो हेठो। बड़ा खुशी हुआ। महाराज ने दान दीधी, दक्षिणा दीधी, अने गळ दियो, गुलाल रा सड़काव किया, केसर सड़काव सोंटियो, अंतर रो सड़काव कियो, अने गुरु महाराज ने सीख देन उठूं रवाने किया। अने राणी साहिबे गिणे गोंठ बांधी के हमें लाख रा जतन परावे, पण कठूं कठे तक पूरी नजरानी राखणी। भले नी वे तो यूं करो, माथे सिपाही लगा दो ये बात रो। अब कंवर सा ज्यों बड़ा मोटा वे रिया है, ज्यों पूरी सुरक्षा रे मां एकदम मजबूत की दी सुरक्षा। 400 सिपाही राजा री निगरानी रे मां कंवर सा राखिया, कंवर सा रे निगरानी रे मां राजा साहब। वो अतरो हिसाब तो कि हजारों जतन करो, बाकी म्हारे कंवर ने आ ठा नी पड़नो साईजे के राज कंवर घोड़ा खेलावे। राजा दरबारों में तो परंपरा री रीति है। ए कमेत, ए कालवियों ने केसरियों, ए पंच कल्याण।